नमस्कार, जय जोहार, मैं अभिषेक वर्मा अउ अभी मैं आए हुए हौं कवर्धा के धान के मंडी म। अउ यहाँ से जेन किसान मन धान बेचे ल आथे, ओखर मुख्य रूप से का का समस्या हे अउ यहाँ जेन धान बेचे के प्रक्रिया हे, वो कैसे टाइप के चलत हे, ये हमन बात करे के किसान मन से प्रयास करब, समिति प्रबंधक से बात करके प्रयास करब। हमर साथ समिति प्रबंधक हीरालाल साहू जी हे, एखर से बात करथिन कि का का यहाँ के जो समस्या हे अउ नया सरकार गठन होए के बाद किसान के चेहरा म कतका खुशहाली आहे, हमन एखर से बात करके सीधा संपर्क करथन। सर, स्वागत हे पहली हमर टीवी म आप मन के। बहुत बहुत धन्यवाद। अभी नया सरकार गठन होए हे, कतेक किसान मन के चेहरा म खुशहाली दिखत हे? किसान मन के चेहरा म तो खुशहाली बहुत अच्छा दिखत हे और धान भी अच्छा से तौल चलत हे और किसान मन ला तो कोई समस्या नहीं होत हे, लेकिन समस्या कर्मचारी मन ला होत हे, है ना। धान ठीक है, लिमिट ला बढ़ा दे हे। लिमिट ला बढ़ाए के बाद किसान मन के धान बहुत ज़्यादा आए के चालू हो गए हे, लेकिन do नहीं कटत हे, उठाव नहीं हो पात हे, है ना। लेकिन उठाव के समस्या ल देखते हुए जल्दी उठाव करवा दे तो खरीदी अच्छा से हो पाही। मतलब धान के उठाव नहीं होवत हे, ओखर समस्या होथे। हाँ, हाँ। अउ आगे नहीं आथे किसान मन। हाँ, नहीं, किसान मन के तो टोकन कटत हे, किसान मन धान लात हे, है ना, लेकिन वही के उठाव में थोड़ा समस्या जात हे। उठाव होही तो किसान मन के अउ कोई समस्या नहीं होय, बढ़िया रही। ये उठाव के लिए आप कुछ कर्मचारी मन से बात करे हो? हाँ, उठाव के लिए सब बात हो गए ना, कलेक्टर तक के पहुँच गए हे, हाँ, हाँ। है ना। अब का बताथे, एक दो दिन में वो पता चल सही जाही। हाँ। यहाँ धान के जो नियम हे 40 किलो तौले के, 40 किलो 700 ग्राम, लेकिन आप 41 किलो तौलथव, वो प्रक्रिया का हे? नहीं, नहीं, ये कोई प्रक्रिया नहीं है। किसान मन तौल के लात हे घर से, का हे थोड़ा बहुत नमी उमी रथे, ओखर नाम से थोड़ा से 41 किलो ले जाथे, है ना। लेकिन वैसे मतलब किसान मन से ज़्यादा धान नहीं ले जाए, घर ले बढ़िया तौल वौल के लात हे, तो यहाँ भी देखथन हमन ह, तो घर से तौल के लात हे, ऐसे मतलब समस्या नहीं है। हाँ। नहीं तो एमा 300 ग्राम एक्स्ट्रा जाथे ना, तो 300 ग्राम यदि देखबो, यदि 20 कुंटल कोई बेचत हे, 21 कुंटल, तो 20 कुंटल में 300-300 ग्राम जात हे, तो एमा किसान के ही घाटा हे ना। किसान मन के कोई घाटा नहीं है, पूछ लो किसान मन ला, घर से बढ़िया तौल तुला के लात हे मन ह। यहाँ भी हमन ना तौल में करवात हन, तो 40, 800, 900 ऐसे लेत हन हमन, है ना। किसान मन घर से तौल के लात हे, यहाँ नहीं तौलवान, ज़्यादा है, थोड़ा बहुत 100-200 ग्राम चल जाथे, किसान मन के कहना है। अब बारदाना भी समस्या है, बारदाना जेन देत हव आप, वो पूरा फटे फटे है बोलत हे। वो तो मिल से आथे, फटे वाले है, जेन वो वहाँ के इतना समस्या होथे, बारदाना के नाम से बहुत ज़्यादा परेशान हन हमन। धान गंवात हे पूरा, एती ओती बगरत हे, ओखर कोई नहीं है। मिल वाले मन कटे फटे बारदाना देथे, अब जैसे वो बारदाना लात हे, तैसे हमन खरीदी करत हन। हाँ। ये तो मुख्य रूप से का समस्या देखे मिलत हे अभी ये मंडी में? मुख्य रूप से समस्या वही है कि उठाव जल्दी हो जाए तो खरीदी सुचारू रूप से चलते रहे और बाकी समस्या नहीं है। हाँ। अच्छा, किसान मन से मैं बात करें तो बोलत हे कि जेन हमर 41 किलो, 1 किलो ज़्यादा खरीदत हे, ओमा 100 ग्राम एक्स्ट्रा ले ले, 40 किलो 800 ग्राम ले ले, लेकिन 41 किलो ले तो ओमा हमर 200 ग्राम के घाटा होवत हे। नहीं, एमा कुछ कहना चाहते? नहीं, नहीं, ऐसे घाटा नहीं है। किसान मन खुद 41 किलो घर से तौल के लात हे, ओमन अब अपन समस्या ल देखते हुए घर से तौल के लात हे, तो 200 ग्राम ज़्यादा तौल के लात हे, गिरे उरे में 40 900 आ जाही, ऐसे करके हमन अपन हिसाब से नहीं लेत हन, हमन 40 800 900 लेत हन। ये पूरा किसान जेन धान बेचे ल आथे, ओखर पूरा प्रक्रिया का है, थोड़ा विषय चर्चा करो ना, पूरा बताओ कैसे टाइप के। प्रक्रिया ऐसे है कि पहली किसान मन ह टोकन कटवात हे, टोकन ला कटवाए के बाद धान ला लेके आत हे, धान ला लेके आत हे, ओखर बाद हमन ओला बारदाना देथन, फिर पलटी करके तौल चलथे। सही है। जैसे कोई किसान नहीं जानत हे ओखर बारे में, तो ओखर का का प्रक्रिया होथे, बैंक वैंक का का दुनिया भर में जा लेथे, वो कैसे टाइप के होथे? अब नहीं जानत हे तो खैर जान लेथे, टोकन कटवाथे, टोकन के बाद धान लाथे, ओकर बाद तौल करवाथे, तौल के बाद सीधा ओकर खाता में तुरंत पैसा चल देथे, तुरंत शाम के भुगतान बना के हमन बैंक में भेज देथन। और जैसे पुराना जेन धान बेचे ला रहिस किसान मन, ओमन पहली 20 कुंटल बेचत रहिस हे, और अभी नया 21 कुंटल हे, त अभी 21 जेन 20 बेचे हे, ओकर 1 कुंटल बच गे हे, त ओखर लिए का करही किसान मन? ओखर लिए किसान मन खुद टोकन तुहर हाथ में एप्स है, ओखर द्वारा 1-1 कुंटल, 1.5-1.5 कुंटल ला काट काट के लात हे, यहाँ तक समिति तक लात हे, तो वो भी तौल चलत हे, वो भी तौल होवत हे, ओला भी करवात हन। हाँ। मतलब पूरा तौल होत हे? हाँ, पूरा पूरा तौल होत हे, किसान मन के रुकबे नहीं करत हे। कतेक में खरीदत हव अभी धान ला? अभी 2183 रुपया अपना मोटा धान है और 2203 रुपया पतला धान है। लेकिन 3100 में खरीदहूँ कि सरकार जब घोषणा करिस, ओला काबर नहीं खरीदत हे? अब ओला सरकार जानय, अब ओतका तो प्रक्रिया नहीं जानव, 3100 करे, 21 कुंटल ला कर चुके हैं, वो भी बहुत जल्द आ जाही करके बोलत हे, जानकारी में हवय। हाँ। मोर सुदर्शन नाथ। कौन गाँव ला है? शिव उपासक, तिवारी नवागांव से आए हूँ। हाँ। अभी का धान बेचे ला है? मैं अभी सरोना धान बेचे ला आए हूँ। का रेट है ओखर? 2100 कुछ पैसा में लेवत हे सरकार ह अभी। कैसे टाइप के खरीदी होथे, जैसे धान वान के जेन करथे तेन, ओ इहाँ धान वाला लाथे, चेक वेक करथे कि नहीं? का है, कई गीला, कच्चा, सूखा भी रहिथे, ओ कैसे टाइप के होथे? अब तो अभी तो चेक उक नहीं करे, हमर धान तो फ्रेश हवय। फ्रेश हवय। हाँ, धान फ्रेश लानथन हमन, ओसा धोक के बिल्कुल। हार्वेस्टर में कटा रहिथन, तेनो ल हम पंखा में गिरा के लानथन भाई। हाँ। त अभी सरकार ह जेन 3100 रुपया के घोषणा करिस, वही रेट में लेथे कि कम? अभी नहीं लेथे। बाकी मैं किसान सम्मेलन में गे रहे हूँ, तो बड़े-बड़े सब आए रहिन मंत्री मन, तो बोलिन हे कि किसान तुमन, हमन जतका बोले हन, ओतका रेट में हम लेबो। अभी 2100 कुछ पैसा में लेवत हन, बाकी तुहर वायदा ल हम पूरा करबो कहिके किहिस हे भाई। तो ओला कब पूरा करही? काबर कि घोषणा, जब सरकार गठन नहीं होइस, ओकर से पहली तुरंत सरकार गठन होए के बाद लेबो बोल रहिस हे। अब काबर नहीं लेथे, सरकार बन गे त? अब ओला नहीं जानो भाई मैं, लेकिन विष्णु देव भी बोलिस हे, मुख्यमंत्री बने जेनो ह, कि हम तुम किसान मन के हम पूरा भरपूर वायदा ल पूरा करबो, इसे कहिके बोलिस हे। अभी जैसे धान के तौल उल कराथव, हाँ। त कतेक कन तौल कराथव एक बोरा में? एक बोरा में एक 40 700, 800 इसे तौलथे, 700। 40 700? 40 700 हो। 40 700। 40 700। जैसे अउ तौलना कतका रहिथे? कतका तौलना रहिथे यार? कट्टा म, वो करिया कट्टा म 41 तौलथे। 41? अउ ये म 40 700 सफेद बोरी में। ओमा 41 तौलथे, एमा 40 काबर अइसन होथे? वो ह कट्टा, तेखर नाम से वजन रहिथे बोरा ह। एक बोरा 1 किलो रहिथे? एक बोरा ह, हाँ, 1 किलो रहिथे। रहिथे? रहिथे 1 किलो। ठीक। अभी जेन नया सरकार बने हे अउ पुराना भूपेश सरकार के यदि तुलना करब, त कौन सरकार अच्छा काम करत रहिस? हमला तो अभी ये सरकार बने हे तेन ओहू कहाथे कि किसान मन के पूरा करबो। सब तुहर जतका हम बोले हन, तेला पूरा करबो। अउ जोन गैस हे तेला 500 भरबो केहे हे। अउ सिलेंडर के ये वाले 500 देबो। अउ जेखर में जमीन भूमिहीन हे, ओला 10,000 देबो बोले हे सरकार ह। का नाम हे? श्यामलाल। कौन गाँव ला हस? लिमो। लिमो ले। हाँ। कतेक कन ला हस धान? धान 42 कुंटल। का धान ला हस अभी? सरना अउ महामाया। सरना अउ महामाया। कतेक म लेथे अभी सरना महामाया मन ला? सरना महामाया तो, सरना हे तो 2180। त धान ला अलग-अलग लेथे का? जैसे सरना अलग हे त अलग? अलग-अलग रेट। महामाया तो, आय? एके थे का रे? त अभी मतलब जेन 3100 घोषणा करे रहिस हे, हाँ। वही रेट म लेवत हे? नहीं लेथे, नहीं लेथे, वो रेट में नहीं लेथे, 3100 में नहीं लेथे। हाँ। 2180 रुपये में लेथे। 2100 में लेथे। हाँ, पुराना रेट में। पुराना में लेथे। हाँ। और जैसे कि अभी धान ला बेचथव, त ओकर कतेक पैसा आथे, पेमेंट कतेक होथे? वही 2100 के हिसाब से। 2100 होथे। हाँ। त वो तो एके संग दूहूँ कहे रहिस हे। नहीं देथे ना। हाँ। हाँ। नहीं देथे। हाँ, हाँ। अउ का का समस्या हे? अब का समस्या, वही पर समस्या हे भाई, 3100 में लेहूँ कि 3100 दे नहीं हे। भुलवार दिस। भुलवार दे। सरकार भुलवारत हे। हाँ। त अतकेच म दिही धुन, अउ बाद म दिही? अब देखो, अब का करत हे भैया, वही जाने अब। का लगथे, दिही धुन नहीं? अब कोई भरोसा नहीं लगत रे भैया, अभी तो। भरोसा नहीं है? हाँ। मतलब सरकार के ऊपर ले भरोसा उठ गया? भरोसा उठ गया है, वो का है तो? अब भरोसा उठ गया। नगद मोर सरकार बैठी देहूँ कही देबे नहीं करे अभी तक। लबारी मार दी। लबारी मार दे। त मतलब नहीं हो सके, ऐसे लगत हे। अब कोई भरोसा नहीं है अभी। अउ का का समस्या हे? अच्छा, भूपेश सरकार अच्छा रहिस हे कि अभी जेन बने तेन सरकार अच्छा रहिस हे? अच्छा हवय। अब अच्छा रहिस उहू सरकार ह। अब इहू ओखर का पता, अब बाद में पता चलही भाई। त ए सरकार ह, ओ सरकार के तुलना करबो त कोन सरकार अच्छा काम करत रहिस हे? ओ सरकार धुन ए ह अभी धान खरीदी का करे का है अभी? धान खरीदी के मामला में, धान खरीदी के मामला में देखबो त। धान खरीदी के मामला में 21 कुंटल के, 21 कुंटल ले, 3100 के ते देते कहाँ है? जेन वो पैसा देत रहिस हे चार किस्त में, ओखर से आप संतुष्ट रहो? हाँ। हाँ। अउ जेन एक किस्त बचे हे अभी भूपेश सरकार के पुराना, वो किस्त ला बजट पास हो गए ओखर दूहूँ कहिके, लेकिन अभी तक के भाजपा सरकार आहे त नहीं देते, ओमा का बोलना चाहू? अब का बोलबो भैया, बोला। देना चाहिए कि नहीं? देना चाहिए। कैसे नहीं देते त? अब का जानबो कैसे नहीं देते, ला वही जानही। मोर परसोत्तम दास घृतलहरे। कौन गाँव लाए हो? लिमो से। अभी कतेक कन धान लाए हो आप? मैं लाए हैं 135 कुंटल। 135 कुंटल। 54 कुंटल का, 54 कुंटल। 54। अभी कतेक म लेथे धान ला? अभी तो भाई, अब इस सरकारी रेट में लेवत हे रे भाई अभी। अब 3100 में अभी तो नहीं लेवत हे। घोषणा करे। घोषणा करे तेला 3100 देना चाहिए शासन ला। लेकिन नहीं देते। यही नहीं देते, वही निर्देशन हवय मोर। हाँ, बाकी ऐसे कोई समस्या में तो नहीं है। वैसे सही टाइम में बोरा टाटी सब मिलत हे नियम के तहत के हिसाब से। हाँ। और जेन बोरा उरा हवय, वो मिलत हे कि नहीं? कि नहीं, बोरा टाइम में मिलत हे, ऐसे कोई बात नहीं है। अभी बात करें तब बोरा फटा वटा भी मिलत हे, थोड़ा बहुत फटा वटा तो हवय भैया, पुराना बोरा में तो थोड़ा बहुत तो रहीच हे। तौल करथव, कतेक म तौल, कतेक कन तौल होथे? हैं? तौल करथव तेन ह? तौल ला मतलब 31,500, 30 एक। नहीं, नहीं, जेन ये धान के अपन तौल करथव, हाँ। जैसे 40 किलो, एक 40 किलो कतेक हे वो? हाँ, 40,700, कोनो 900, कोनो 800, ऐसे तौलत हे भाई। हैं? यहाँ कतेक म तौलत हे? यहाँ भी, यहाँ के बात ल नहीं, हैं? 41 यहाँ। 41 तौलत हे। हाँ। 41 अउ 40 मूल हे जेन तौलना चाहिए वो। हाँ, हाँ। अउ 1 किलो एक्स्ट्रा लेथे। हाँ। वो काबर 1 किलो अब ये एक्स्ट्रा लेथे? सूखथे कि लेथे भाई। सूख जथे कि? सूख जथे कि? हैं? हाँ, कट्टा के वजन करके ओकर मिलाक होथे ना। धुन ये धान वान के नहीं, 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 धान वान के नहीं लेथे। बोरा के एक्स्ट्रा नहीं लाय? बोरा के एक्स्ट्रा नहीं लेवय भाई, अब नियम के तहत वइसने तौलत हे। सूख जथे कि? हाँ, सूख जथे कि। हर कट्टा में किसाने हमन लायन भैया तौल मतलब करके। एक्स्ट्रा मतलब सूख जथे, 15 दिन में तौलावत हे, 20 दिन में टोकन कटत हे, हिसाब से मतलब ओला दिए जात हे। अच्छा। अउ का का मूलभूत समस्या हे यहाँ? कोई मूलभूत तो समस्या नहीं है भाई, वइसे तो बढ़िया खुशी खुशी से सब निपटत हे। अभी ठीक ठाक चलत हे? अभी ठीक ठाक चलत हे वइसे। सरकार के संतुष्ट हो अभी नया हे ओखर से? हैं? अभी तक वही है भाई, पैसा नहीं पैसे बस के परेशानी है। एक साथ तो दुहूँ कहे इसके। एक साथ दुहूँ कहे, वही ला देना जरूरी है भाई। देही तभी हमर किसान ला सफल होही भाई, वही नाम 900 नहीं देथे, 2200 देथे। हाँ, 2200 ला भी देथे, हैं? सरकार से कुछ अपील करहू? हैं? सरकार से अपील है भाई, धन्यवाद है कि भाई पूरा धान ला फटाफट पैसा ला डाला है। यही मोर निवेदन है समाज से मेरा। राम सुरेश साहू। कौन गाँव ला है? जुनवानी ले। अच्छा, कतेक कन धान ला हो इहाँ? यहाँ 150 कट्टा। का का धान लाए हो? अब 145 कट्टा सरना हे अउ 5 कट्टा महामाया हे। कतेक म लेथे? अब 3100 कुंटल तो बताए हे मोदी ह। मोदी की गारंटी कहिके। हाँ, हाँ। हाँ, अब देखव कब मिलही, जेन दिन मिलही तेन दिन पतियाबो ओला। गारंटी अभी चलत धुन बंद हो गे हे? अब ओला उही मन जानही गा, हमन का जानबो, किसान मन बेचे ल आए हन। हाँ, हाँ, हाँ। हाँ। जेन दिन दिही तेन दिन मानबो गा, हव गा, 3100 म दिस हे मोदी सरकार ह कहिके। त अभी कतेक म देथे? अभी 2221, कतका हे? 2283 हे का? हाँ, ओतके म अभी जोड़त हे। हाँ, हाँ। अउ पूरा पैसा नहीं देथे। हाँ, अउ जेन केसीसी उठाए हन, ओखर जगह म कटत हे अभी हमर धान ह। हव। ठीक, कर्जा ले रहा? हाँ, कर्जा ले हन ओला। हाँ, तेन ह। कतेक कन कर्जा ले रहा? ओहा 60,000 ले रहेन, छोटे किसान हन त छोटे के हिसाब से ले हन। हाँ। सर, कांग्रेस सरकार कर्जा माफ करे रहे? नहीं, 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 ओला हमन शुरू से लेवत रहेन, कर्जा छूट कर रहिस तभो, नहीं करत रहिस तभो कर लेत रहेन अपन खेती बाड़ी के सुविधा के लिए। हाँ। यहाँ मंडी में मुख्य रूप से यदि समस्या देखबो त का समस्या हे? अभी तो कुछु समस्या नहीं दिखत हे, लावत हन टोकन के हिसाब से, अउ अपन दिन भर में तौला घर जात हन। हाँ। सरकार, अभी नया सरकार के गठन होए हे। हाँ, नया सरकार अउ पुराना सरकार में का अंतर देखे ल मिलत हे? अभी तो कुछु नहीं मिलत हे, अतका हे पुराना सरकार में पूरा वो बोरा के समस्या रहिस हे। अब अभी ये साल बोरा के समस्या नहीं हे, सबो बोरा ल देवत हे। अच्छा, बोरा के समस्या खत्म हो गया। हाँ, अउ 3 साल ले बोरा के पूर्ति करे हन, ले लेके 30 रुपया, 32 रुपया में। अउ बारदाना के पैसा देहूँ कहे तेन नहीं मिले। अच्छा। हाँ। पैसा नहीं दे? हाँ, हाँ, नहीं मिले। वो कांग्रेस सरकार देहूँ कहे रहिस हे? हाँ, हाँ। त ओला भाजपा भी दिही कि नहीं दे? अब ओला दिही, ओखर ला वो कहाँ दिही कहूँ गा? हाँ, ओखर ला नहीं दे। अब एक जेन किस्त बचे हे कांग्रेस सरकार वाले, ओला दे सकत का भाजपा सरकार? अब देहूँ कहिके बोले हे, अउ बजट पास हो गे हे। अब ओला नहीं जानव भाई, हो गे बजट पास। हाँ, हाँ। दिही कि नहीं? अब दे दिही तब वो अच्छा हे गा, अब अपन ढल ले। हाँ, हाँ। अब धान ला दे डरे हन, अब नहीं दिही त का करबो? सरकार से अपील करना चाहूँ? हाँ, ओखर बर आवेदन लगाए ल कही त हम आवेदन लगा सकत हन। हमर एक किस्त बचे हे पुराना बोनस, ओला दे कहिके। बघेल सरकार खरीदे रहिस हे। हाँ। त अभी का लगथे, सरकार बढ़िया काम करही? अब बिल्कुल गा, अब सरकार तो बनाए हन सबो जनता मिल के, तो काम करिहौं कहे तो काम तो करहीच। हाँ। ठीक। अभी कांटा वांटा भी मारथे का इहाँ? नहीं, कांटा त अभी, अब ये त पहली बार हमन तौला लाए हन। हाँ। कांटा वांटा के शिकायत रहिस हे? नहीं, वो हमन तो नहीं देखे हन। अब जेन तौल के लाथे तेखर ला पासिंग कर लेथे, तहन गिनती लगाथे। अब हमन बिन तौले लाए हन त सबो ल तौलाबो। कतेक कन तौल के लाए? हमन तौल के नहीं लाए हन, अजरा लाए हन। कतेक कन तौल होथे यहाँ? ओहा 140 के तौलथे। 140 के? हाँ। अउ 140 काबर लेथे? अब ओला 140 के सब ला लेवत हन कि 140 लेथे, नियम से 40 किलो 700 ग्राम लेना चाहिए। नियम त 300 ग्राम एक्स्ट्रा लेथे। एक्स्ट्रा लेथे। तो जेन एक्स्ट्रा लेथे, वो काखर म जाथे? अब वो काखर म जाही भाई, अब सरकारी खाता म जाही, अउ काखर म जाही? त एमा कुल मिला किसान के घाटा हाँ, किसान के घाटा हे। एकर बर नहीं बोले हो का? एखर बर तो नहीं बोले, सबो किसान बोलही तब बनही भाई, एक झन ते बोलबे तो कोई मतलब नहीं हो। अउ नहीं तो धान कमजोर हे, दे बदरहा हे, अइसे कहि दिही मन।